तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबन के राइटर के राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल हिट मीटर, बिल्कुल नया कंपोजिशन पारिवारिक भजन लेके आ गइल बानी रउआ सबन खातिर। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कही तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन इससे पहले रउआ सबन से कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी में कदम रखले बानी, गायकी कल चाहत तनी आ गायकी रउआ के पसंद बा, तो रउआ अगर हमरा चैनल पर आ गइल बिन तो रउआ सबके निराश भइला के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होखे चाहे भोजपुरी होखे, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे बोलबम के गाना, चाहे कांवर भजन, चाहे बाराती सॉन्ग, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे वो अपना मन पसंद के कोनो भी नया कंपोजिशन या पुराना ट्रैक पर गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब रउआ सबसे कि रउआ अगर हमारे चैनल पर आ गइल बनी तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो अच्छा लगा तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देना करते हुए आज के मीटर देखल जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रउआ सबन के हम गा के बताओ तो नहीं। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। केहू रोहतावे, केहू जोहतावे, केहू अपने से अपने के खोहतावे। हे प्रभु, ई कैसन और महिमा बा। केहू रोवतावे, केहू जोहतावे, केहू अपने से अपने के खोवतावे। बिछड़े न केहू से केहू, किला ऐसन ठोक दी। अरे बिछड़े न केहू से केहू, ऐसन किला ठोक दी। भगवान रउआ बानी जदी मौत निशान के रोक दी। भगवान रउआ बानी जदी मौत निशान के रोक दी। तो उम्मीद करते मीटर वह सबके बेहद पसंद आल ही। अगर ये गाना के वह फुल लिखवाओल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सके या व्हाट्सअप कर सके, रुआ के बिल्कुल उचित चार्ज में फुल गाना मिल जाए। लेकिन इससे पहले रुआ समझ से कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो बेहद क्षमा चाहता नहीं। ऐसे कि हम गायक ना ही, रुआ समझ के खाली बता सकिले, समझा सकिले। ये रउआ ऊपर डिपेंड करते हुआ जितना बढ़िया से गायकी करब उतना बढ़िया से गाना और मार्केट में ब्लास्ट करे। तो मिलता है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रउआ सबसे अनुमति चाहत नहीं। अगर रउआ कोनो भी तरह के म्यूजिक भी बनवाओल चाहते हैं तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। हमारा कॉन्टैक्ट नंबर बा 81 78 24 48 75 और व्हाट्सअप के भी नंबर यह बा 81 78 24 48 75। तो रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकता है। तो मिलता है नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभो, जय माता दी।